श्री अर्गलास्तोत्रम् विनियोगः। अस्य श्री अर्गलास्तोत्र महामन्त्रस्य विष्णु ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री महालक्ष्मीर्देवता श्री जगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशती पाठाङ्ग पाठे विनियोगः। ओम नमः चंडिकायै। मार्कंडेय उवाच जयत्वं देवी चामुण्डे जय भूतापहारिणि जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते। जयन्ती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। मधुकैटभमित्रावि विधात्री वरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। महिषासुरनिर्नाश भक्तानां सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। रक्तबीजवधे देहि चण्डमुण्ड विनाशिनि। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। शुम्भस्य वैकुम्भस्य धूम्राचित्रमर्दनि। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। वन्दिताङ्घ्रि देवी सर्वसौभाग्यदायिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। अचिन्त्य रूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। नतेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। स्तुभद्रो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। चण्डिके स्तुतं ये त्वां वर्चयन्ति भक्तितः। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। देहि सौभाग्यमारोग्यं देहि परं सुखं। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। विदेहि सतां नाथं विदेहि फलमुच्यकै। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। विदेहि देहि कल्याणं विदेहि परमां प्रियम्। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। सुरासुरशिरोरत्न मेघ्रश्चाचरणन्दिके। सुरासुरशिरोरत्न मेघ्रश्चाचरणेन्दिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं च मां कुरु। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। प्रचण्डदैत्यदर्पघ्ने चण्डिके प्रणतायनि। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। चतुर्भुजे चतुर्वक्त्र संस्तुते परमेश्वरि। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। कृष्णेन संस्तुते देवी तस्मद्भक्त्या त्वमम्बिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। हिमाचलसुतानाथ संस्तुते परमेश्वरि। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। इन्द्राणीपति तद्भाव पूज्यते परमेश्वरि। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। देवी प्रचण्डदोदण्ड दैत्यदर्प विनाशिनी। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। देवी भक्तजनोत्तम दत्तानन्दोदयन्तिके। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामात्मदेहिने। रूपं देहि जयं देहि यशो देहि यशो जहि। पत्नीं मनोरमां देहि मनुवित्तानुसारिणि। तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवम्। इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः स तु सप्तशती संख्या वरमाप्नोति सम्पदाम् इति।
श्री अर्गलास्तोत्रम् सम्पूर्णम्।